एक्सीडेंट पर मुंडे आघात लगी बापा गोटे साइड पारालिसिस हो जाइए चलना पक्षे संभव नुह सुमी मु तो सब प्रकार चेष्टा कर सारी बयस अधिक हवा पारालिसिस भल हवा संभव नुह मुंडे तो किसी भी पशुनी सुमिटा मोर हाथ को दी हाथ है साहूकार को मरद नसुदिन से घर खंडक नहीं दिवे हे जगन्नाथ बड़ ठाकुर पति कहीं गरीब पर दुखर बोझ लदी देला कहीं ठाकुर कहीं केते आशा मो मनरे बांधी दीपुटा मोर डाकतर हम हाउ डाकतर हेले ता भौणीर महागर हम हेले चलाय पवन रे हमर सब कुठा काठी उड़े नेला सब कथा बुझिला बेला तो मुंड भीतर किसी काम करूनी बंध भाई छोटा बापा निशाय मो बहू असहाय मो भौणी मो पाठ पढ़िया कथा छाड़ प्रतिदिन दी ओरी दी मुठा केमिति खाइबे बापा प्रतिदिन मेडिसिन खर्च एक बुझला बेल को मत जल्दी लगुच आमे माने सब उपवास मरिया को पड़ो ए भाई सुमी आस एमती एक जंत्रदायिक परिस्थिति युद्ध करने अपेक्षा आमे माने विश्वपी मरी अरे दीपू अरे तो ये बड़ भाई का सीधा पाठ पढ़ी गीता भागवत महाभारत कर शुणी गीतार अर्जुन को श्रीकृष्ण कही हे सदा धनंजय तमे युद्ध करो हरिबा जितिबा सही ऊपर वाला बुझिबो हम जुदन करी हरि जीवाटा गुटे का पुरुष पड़िया ये बहु हमें वो जीवन सहित युद्ध करी वाला हम हरिबा जितिबा सही जगत अनेक जगन्नाथ ही बुझिबे सही हमनी लिखिति तौला सानो बड़कू बारी हुए जे रुए तड़कू बौला सुख दुख परा दिल्ली दिल्ली दीटा पला केतबेले दुख भारी हेई जाए तो केतबेले सुख भारी हेई जाए ये बुल अरे जगन्नाथ पर हमको जन्म देइछथि और जगन्नाथ हमको जन्म देइछथि जेतेबेले अब दुख सुख कथा से निश्चय बुझिबे ना बहु तले कह जानि चुबु जहाँ बिना जहाँ को दुख पाइबार अभिशाप अछि ताकू सुख पाइबार भी आशीर्वाद दिबल बहु मते कह तोर नारे किए नाउरी हम
ଭଉଣୀର ବାହାଘର ହବ, ମୋ ବାପା ମେଡିସିନ ଖାଇବେ, ମୋ ଭାଇ ଡାକ୍ତରୀ ପାଠ ପଢିବ। ଆଜିଠୁ ଏ ଘରର ସବୁ କାମ ଏ ଅନ୍ଧ କାଛି କରିବ। ଏ ଘରର ବୋଝକୁ ଏ ଅନ୍ଧ କାନ୍ଦେଇବ। କି ବୋଝ ବହେଇବୁ ରେ ତୁ ପରା ଅନ୍ୟ ଉପରେ ବୋଝ ହେଇ ରହିଛୁ। ଆଶା ବାଡ଼ିକୁ ଭରସା କରୁଛୁ। ଏତେ ବଡ଼ ସାହସ କରିପାରୁଛୁ କେମିତି? ତୁ ଲୋ ଆଶା ବାଡ଼ିକୁ ଭରସା କରିନି ଲୋ ବୋଉ, ଭରସା କରିଛି ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ। ଛଡ଼ା ବୋଉ, ମୋ ଆଶା ବାଡ଼ି ମୋର ମୋ ଭଉଣୀ ଅଛି। ମୋ ଭଉଣୀ ମୋ ହାତ କାଢି ବାଟ ଦେଖେଇବ। ତାରି ଆସିଲେ ମୁଁ ଦୁନିଆ ଦେଖିବି। ଆଉ ଝଡ଼ ଆସିଲେ ମୋ ଭଉଣୀ କହିବ, ଏ ଭାଇ ଝଡ଼ ଆସୁଛି। ଆଉ ସେ ଝଡ଼ ସାମ୍ନାରେ କାଶୀ ପାହାଡ଼ ଭଳିଆ ଠିଆ ହେଇଯିବ। ଆଉ ଚିତ୍କାର କରି କହିବ, ଏ ଜଗନ୍ନାଥ ତମେ ଶକ୍ତି ଦିଅ ପ୍ରଭୁ, ତମେ ଶକ୍ତି ଦିଅ। ତୁ ହାରିଯିବୁ ରେ କାଶୀ, ତୁ ହାରିଯିବୁ। ହାରିଗଲେ ଜମା ମନ ଦୁଃଖ କରିବିନି ଲୋ ବୋଉ। ଭାଗ୍ୟକୁ ଦୋଷ ଦେବିନି କି କର୍ମକୁ ନିନ୍ଦା କରିବିନି। ଦୋଷ ଦେବି ସେଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ, ନିନ୍ଦା କରିବି ତା ପବିତ୍ର ପାବନକୁ। ଆଉ ତାରି ବଡ଼ ଦାଣ୍ଡରେ ଠିଆ ହେଇ କହିବି, ତମେ ଯଦି ଦେଉଳର ସିନ୍ଧୁ, ତମେ ଯଦି ପଡ଼ିଆର ବୀଜ, ତମେ ଯେମିତି ଗଜର ବୁହାରୀ ଶୁଣିଥିଲ, ତମେ ଯେମିତି ଭୃଗୁଣୀର ବୁହାରୀ ଶୁଣିଥିଲ, ଯେମିତି ଦ୍ରୌପଦୀର ବୁହାରୀ ଶୁଣିଥିଲ, ଏ ଅନ୍ଧର ବୁହାରୀ ଶୁଣ ପ୍ରଭୁ। ତୁମ ଚରଣ